अपन माटी, अपन देश। का ये माटी फिल्म ह सिर्फ एक कहानी हरे या बस्तर के एक सच्चाई ला दिखाथे, जे ह ना आप मन ला एकदम झकझोर के रख दिही? हाँ यार, आदमी मन ये फिल्म ला बहुत ही ज्यादा पसंद करत हावे। अब वो काबर, मैं आप मन ला 2 मिनट में बतात हूँ। हमारा कामरेड मुर्गन मन को लाल सलाम, नक्सलवाड़ी जिंदाबाद। देखो यार, आदमी मन सबसे ज्यादा ये फिल्म के तारीफ ना एकर सादगी और एकर अनुभव की करत हावे। हाँ यार, ये फिल्म में बस्तर के वादी मन ला कैमरा में ऐसे कैद करे गे हे कि ना आप मन ला लगही कि आप मन वहीं खड़े हवो, अउ आप मन ओला सिर्फ देखत नहीं हो, अनुभव घलो करत हो अइसे। देखो यार, ये फिल्म ह नक्सलवाद, प्रेम, संघर्ष जैसे गहन विषय ला ना बहुत ही गहरा अउ साफ ढंग से दिखात हवे। आदमी मन कहत हवे कि ये फिल्म ह सिर्फ एक्शन फिल्म नहीं है, बल्कि रिश्तों की बात करथे कहिके। ये फिल्म के लव स्टोरी अउ एकर जमीन से जुड़ाव ना एला बेमिसाल बनाथे। अब सुनो यार, ये हरे सबसे बड़े वजह, काबर कि ये मूवी में आप मन ला ना वो कलाकार देखे बर मिलही, जे मन ह ना पहले नक्सली रहिस, अब सरेंडर कर दे हवे। हाँ यार, सच्चाई ला पर्दा में लाए बर ना असली अनुभव करने वाला कलाकार मन ला लाए गे रहिस हे। अब थोकिन सोच के देखो यार, जेकर जिंदगी ह ना ये सच्चाई से गुजरे हे, ओकर जज्बात कैसे रही। ओकरे सेती ये फिल्म के हर एक सीन ह ना, फिल्म ह एकदम दमदार महसूस होथे, दिल से जुड़े हुए महसूस होथे। अउ पब्लिक मन के रिव्यू घलोक बतात हवे कि ना ये फिल्म हमर छत्तीसगढ़ के लिए एक नवा पहचान हवे। अगर आप मन घलोक ऐसने गहन विषय वाला फिल्म ला सपोर्ट नहीं करहू त ऐसने फिल्म आगे निकल के नहीं आय यार। त का सोचत हो आप मन घलोक, जाओ टिकट बुक करो अउ ये फिल्म ला देखो यार, बहुत ही अच्छा हवे ये फिल्म। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।